भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं जुं सः ॐ भूर्भुवस्सुः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात् ॐ स्वः भुवः ॐ सः जुं हौं मौं स्वाहा ॐ हौं